नमस्कार, जोहार, मैं हूं संजय सोनी और आप जम्मो झन के स्वागत है एमके स्टूडियो में। आज बात करबो बालोद जिला के बड़े घटना ले। बालोद जिला के बड़े घटना ये है कि बालोद जिला के गुंडरदेही ब्लॉक के ग्राम चिचबोड़ में एक झन युवक अपन घर में फांसी लगा के आत्महत्या कर लिस। कारण का है? कारण है पारिवारिक कलह, दारू, शराब। एकर चलते युवक अपन घर पहुंचिस, काम धाम खत्म करके। घर आए के बाद मा अपन बाई अउ अपन दाई सन झगड़ा लड़ाई होइस। झगड़ा लड़ाई होए के बाद मा ओकर महतारी अउ ओकर बाई जब घर ले बाहर निकल गे, त घर में सुन्ना देख के अपन घर में फांसी लगा के आत्महत्या कर दिस। जब रात 9 बजे के आसपास में जब गांव वाले अउ घर परिवार वाले मन ला पता चलिस कि ओकर घर के लइका फांसी लगा ले, त फिर थाना में सूचना दिए गिस। रनचिरई पुलिस मौका में पहुंचिस, घर ला सील करिस। ओकर बाद दूसरे दिन पंचनामा के बाद में शव ला पोस्टमार्टम कराए गे हे। शनिचर के दिन पोस्टमार्टम के बाद ओकर गृह ग्राम चिचबोड़ में अंतिम संस्कार हो गे हे। अब ये मामला में हम टीआई राधा बोरकर ले भी बात करेन, ओकर स्पष्ट कहना रहिसे कि ये जेन घटना होए हे, एकर पीछे आपसी कलह, पारिवारिक कलह अउ नशा प्रमुख वजह आत हे। हालांकि पूरा मामला के जांच जारी है, लेकिन फिर भी जोन प्रारंभिक जांच में बात उठ के सामने आत हे, तेमे नशा अउ पारिवारिक कलह सामने आत हे। आज एमके स्टूडियो आप जम्मो झन से अपील करथे कि जब भी आपके मन में अइसन कोई बात आथे, पारिवारिक बात आथे, कोनो भी बात आथे, त बिल्कुल अपन आपसी, अपन दोस्त यार, समाज के बीच में बात रखव और अइसन अपन मन ला ये सब से भटके से बचावव। जोहार।